कांव ऐं झिरकी जी दिलचस्प कहाणी। हिकु जंगल में हिकु कांव ऐं ॿी झिरकी ॿई रहंदा हुआ। ॿियनि खोड़ सारनि पखियुनि खे छॾे करे कांव रुॻो झिरकी खे पियो तंग कंदो हो ऐं हर रोज़ु कंहिं न कंहिं तरीक़े सां झिरकी खे हिसाइण जी कोशिशि पियो कंदो हो। जीअं त झिरकी अछे रंग जी हुई ऐं कारो कांव जंहिंजो रंग बि कारो हो सो झिरकी तां पियो सड़ंदो हो। सो झिरकी खे हिसाइण ऐं डेॼारण ऐं हेठि ॾेखारण लाइ को न को बहानो रोज़ पियो कंदो हो। नेठि हिकु ॾींहुं कांव झिरकी खे चयो, ए झिरकी, छा तूं मूंसां मुक़ाबिलो कंदे दौड़ण उॾामण में? झिरकी बि रोज़ रोज़ कांव जूं ॻाल्हियूं ॿुधी थकी पई हुई, बेज़ार थी पई हुई। तंहिं चयो त हा हा, मूंखे तुंहिंजो चैलेंज क़बूलु आहे ऐं आउं तोसां उॾामण में मुक़ाबिलो कंदुसि। पोइ सॼे झंग जे पखियुनि खे ॿुधायो वियो ऐं कांव चयो त सुभाणे सिॼ उभरण महिल हिन नदी जे किनारे ते पाण ॿिन्ही जो उॾामण जो मुक़ाबिलो थींदो। ऐं यादि करे तूं बि पूरे वक़्त ते पहुची वञजांइ। पोइ त ॿिए ॾींहुं नांग ऐं झिरकी ॿई पूरे वक़्त ते पहुची विया। पोइ इहो तइ कयो वियो त नांग ऐं झिरकी ॿिन्ही खे दरिया जे हिकु कप ते छॾियो वेंदो ऐं दरिया जे ॿिए कप ते उन काठकुटे खे अमीन कयो वियो जेको उते हुननि जो मुक़ाबिलो खटण जो ऐलान कंदो। जंग जा ॿिया बि केतिरा ई पखी हीउ मुक़ाबिलो ॾिसण लाइ उते अची गॾु थिया। कांग दरिया जे ओरी कप ते अची वेठो ऐं झिरकी बि ओरी कप ते अची वेठी। ऐं पोइ ॿ अछे रंग जा गोल नंढड़ा नंढड़ा पथर उते रखिया विया। ऐं पोइ काठकुटे उन्हनि ॿिन्ही खे चयो त आउं उॾामी हली हुन पार हली वियां थो। तव्हां हिकु हिकु पथर खणी ॿई ॼणा उॾामो। पोइ जेको बि इहो पथर काठकुटे खे अॻु में अची ॾींदो सो हिन मुक़ाबले जो कामयाबु करार ॾिनो वेंदो। सो ॿई पूरे वक़्त ते उते पथरनि खे खणी उॾामण जो टाइम थी वियो। मुक़ाबिलो शुरू थियो। कांग ऐं झिरकी हिकु हिकु भितर पंहिंजे पंहिंजे चूंब में खणी दरिया मथां उॾामण शुरू कयो। जीअं त कांग झिरकी खां तमामु घणो तिखो उॾामी सघे थो, उन करे जो हू हिकु वॾो ऐं सगारो पखी आहे। सो कांग पंहिंजी टेड़ी ऐं मस्ती में जॾहिं दरिया जे सेर वटि वञी पहुतो त हुन कंध वराए पुठियां ईंदड़ झिरकी खे ॾिठो। झिरकी वीचारी पितकड़ी अञा तमामु घणो पोयां हुई पर उॾामदे पे आई। सो कांग सोचियो त हिन खे चिड़ायां ऐं हुन ते ठठोल करियां ऐं झिरकी खे तिखो अचण लाइ आवाज़ु ॾियां ऐं चवांसि। सो इहो सोचे कांग झिरकी खे तिखो थियण लाइ चवण लाइ जीअं ॻाल्हाइणु चाहियो त हुन पंहिंजा जीअं चूंब खोली त संदसि भितर चूंब मां निकिरी वञी दरिया में फ़हक़ो कयो। उहो ॾिसी करे कांग हैरान ऐं परेशान थी वियो त हाणे पथर खां बग़ैर ऐं जेकॾहिं काठकुटे वटि वेंदसि त शर्त इहो ई आहे त पथर काठकुटे खे ॾियणो आहे। उहो ॾिसी करे कांग वरी किनारे तरफ़ वापसि मोटियो ऐं ॿियो भितर ॻोल्हे वापसि उॾामणु शुरू कयो। कांग वापसि मोटियो ऐं पथर खणी वरी जो उॾामणु शुरू कयाईं पर हाणे काफ़ी देरि थी चुकी हुई। हू अञा अधु पंध ते ई मस पहुतो हो त झिरकी अची काठकुटे वटि निकिती। झिरकी काठकुटे वटि पहुची वई। अहिड़े तरीक़े सां झिरकी पंहिंजो भितर यकदमि काठकुटे जे हवाले कयो जीअं झिरकी जी जीत जो ऐलान कयो ऐं झिरकी जे जशन जो कामयाबी जो जशन सभिनीनि पखियुनि पंहिंजे पंहिंजे परनि सां ताड़ियूं वॼाए ख़ुशी जो इज़हार कयो ऐं जशन मल्हायो वियो। जॾहिं त ॿिए तरफ़ हू टेड़ी खोर कांग शर्मिंदो थी भॼी वियो जेको सदाईं पियो हुनखे तंग कंदो हो। सो हू इहे जूही छॾे ॿिए तरफ़ हलियो वियो। पोइ झिरकी पंहिंजी सुखी ऐं सताबी ज़िंदगी आसानी सां गुज़ारण लॻी। साथियो, हीअ कहाणी तव्हांखे कीअं लॻी? उमेदु आहे पंहिंजे ख़्यालनि जो इज़हार कमेंट में ज़रूरु कंदा। वधीक क़िस्म जूं हिन क़िस्म जूं कहाणियूं क़िसा ॿुधण जे लाइ असांजे यूट्यूब चैनल खे सब्सक्राइब कंदा।